How to make desi pizzo. How to make desi pizzo. यो हो गयो भाई देसी, जम्मा देसी पिज्जो रियो। ये देख। राम राम भाई सारा ने, एक नए व्लॉग में थारो बढ़िया सो स्वागत है। उम्मीद है थामी मस्त होगा, जबरदस्त होगा। सवेरे सवेरे मैं दिखा दूं थाने, ये म्हारे घर का भूंडा सुंडा प्राणी। राम राम भाई सारा ने। राम राम जी। राम राम भाई सारा ने। राम राम जी। मैं तो भाई सवेरे सवेरे लठ दिखावण लगूं सूं, ले शाम ताई लठ दिखाऊंगी। आज के करो भाई साहब? टाइम, टाइम। अरे यो तूने के मैं नाली लगाई थी। अच्छा। अरे यो नाली लगा नहीं, यो पाणी आधो तो मैं पड़े, आधो इन खंडे तो। कामयाब कोनी हुई। कामयाब कोनी हुई, बा को के एक चौकस ही करके तार तूर बांध के अड़के। अच्छा। अरे न्यू करके। अरे पहली सी बात है, मेरे जस तो को रही प्रदीप कामयाब कर दे। प्रदीप ना, कामयाब। यो थोड़ो सो लाग गयो मने। हैं? लाग गयो मने, कामयाब कर दी छोरे। प्रदीप कामयाब कर दे है वहाँ। कर देगी। हाँ। हाँ। एक ही बेटा कदे का हाथ लग गया। ना, ना, एक हाथ लागण कोन दूं मैं। चला के दिखा दे भाई। चला के समाई कर ले। बठाऊं चलेगी दोस्तों। बठाऊं चलेगी। अठा पाणी निकलो। अरे घणो तो पाणी ना काढो भाई। अच्छा। क्या तो बाल्टी करो अरे। सॉलिड काम है ने। गुड। सॉलिड एक वेरी गुड। जे सारा जट तमने स्वेद जे तो अपनी गारंटी, एक टपको भी पाणी को बाहर न पड़ जाने तो अपनी गारंटी। आज मन्ने छोरे पे गर्व महसूस हो, प्राउड है। प्राउड है। ले, आ रही थी एक, मतलब नाली में तो फूकणी और काट दिया डाल। यो मैं पहली न्यू सोचा करता, यो खत्म होएड़ो कोनी हो। मन यो तो सच्ची खत्म होएड़ो कोनी। फूकणी बनानी? हाँ। फूकणी तो हम जानता होगा भाई, क्यों है? आप जान की हो भाई। भैया की फूकणी चालत कोनी है, रबड़ की है। अब मैं कौन चाल बाबू? और बड़ी बना दी। और कोनी बड़ी बना। और बड़ी। और है। तो ये आड़े बना दी भाई फूकनी। फूकनी तो लो की है बढ़िया हुआ। ठीक है, या फिर नीचे या धोली पाइप पड़ी ना है कि बना या पतली ही है। और अपन तू लगा के फूकनी से इसी कद की। अच्छा। तू जबरदस्त, जबरदस्त राख रे कर बोलो। मैं ना मड़ी सा तो मार दे। बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया। उड़े सी मार फूक। वाह जी वाह, वाह आज जी तुमने वाह। फूक मार के दिखा दियो। न्यू मार लिया फूक की बात दे भाई, छोरे फूक मार दे, सुबह सुबह। भाई, मैं सुबह सुबह इतना काम करवा लिया था, मेरे तो हद नहीं। तो भाई, या टंकी है, या है सीमेंट की, और एन शिफ्ट करांगा आपां इन डांगरा का ने आड़े के ले जाके, आड़े के ले जाके बेटा, न्यू फूट जाएगी। फूट जाएगी, पर राकेश। कौन फूटा है? फूट सके है भाई, या पूरी रिस्क है। कौन फूटा है? देखी जाएगी किसी के। उतना उड़ा ले, चलो। देखी जाएगी किसी के बात बनेगी भाई। आराम से रहे, आराम से रहे। आराम से, आराम से, आराम से। आराम से रहे। कौन फूटा है? थोड़ी सी, हमें कौन फूटा है? थोड़ी सी तरेड़ आंदी, पटक गई जाए। हाँ। या तू उड़ा ले रे राकेश, प्रदीप, यो आज पड़े बहुत से। जाके मैंने मुंह पर मारना पड़ेगा तो। तू गुड़ा की लिया, तू टंकी फोड़ा हो ना, तेरे कने 5000 रुपया लूंगी। घर से न्यू तो कर दी, तेरे तो ठाकी कराओ तू, तेरे कन तो होगी। फूटेगी टंकी तो। या कौन ज्यादा चाप हुआ है, तेरे कन वो रहे हाथ का लेना यार। तुम तो पकड़ना रहे हो। अरे तो इन्ने बड़ ले। न्यू करके तेरे न्यू को नहीं हो जाके, न्यू हाँ, करके। करत किम कोई नहीं। रख गया जो। वो तो कोई कूड़ को नहीं डारी ने। दिमाग काम कोन करनी मेरे को। तो मन्ने कह रहा मैं ठाके ले जांदा वो। आराम से। आस्ते, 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 आस्ते। प्यार नाल, प्यार नाल। कोई भी काम हो, प्यार नाल उसका है। प्यार नाल। ए, शिकली। और ए ठाल ने अब बाहर शिफ्ट करा भाई। ए नीचे बिच्छू बाच्छू पाऊंगा रे। हाँ ना, खाणो चाहिए कोई बिच्छू सांप लो। अरे बिच्छू वन के बिच्छू खा। सच्ची कहे, बिच्छू तो बिच्छू रहे, या बात तो 1 लाख रुपया ही है जी। यो किन्ना? ले दे मेरा लाख रुपया। आण दे, आण दे, आण दे, आण दे, आण दे। एकदम छोड़ दे, एकदम छोड़ दे। एकदम छोड़ दे। कैसे? जो है चक्की जो हाथ चुन पिस्या करे उनको पार्ट एक पार्ट। और एक और। आगे चूल घालांगा भाई। इन दोनों ने मिला के ना चक्की को चून पिसी जा रहे। पिस्या कर दी पहली। आस्ते, आस्ते, प्यार नाल, प्यार नाल। सेट कर दिया भाई। आस्ते। दिखे कोनी माँ को। हम डट गए, बड़ी सी रेत से या काट दिए। माँ को छोटा दिल है। अच्छा, भाई, उजाड़ कराई राजी कोनी माँ। नाड़ तो रह गए। हाँ। चाहे उल्ला पासा धरे हो के। लगी रहे। लग गए गिनू, बिचले, बिचले चल रहा हो इधर। बिचला रखियो है, तू जा तो कोनी अड़ते। ऊपर खड़ी कच कच करने। ले भाई, कैमरा बंद कर दो दोस्तों, थोड़ा मोटो मैं करवा दूं आने। ये तो बात गयो। तू क्या करे भाई? मैं अंडा में सवाल हूँ, मैं देखूँ भाई बच्चा लिकड़े कौन लियाओ दिखाऊँ तमने। दो तो लिकड़ गया। वो लिकड़ गया, दो किमी को लिकड़ गया। कै अंडा था? चार, पहली शुरू में दो था, ये दो और हो गया, दो है, ये थोड़ा ब्लैक ब्लैक का रंग का हो गया, अण में है कि इनके बच्चा बच्चा। बहुत टाइम लगा दियो भाई, ना तो। ये सीम दे, सवेरे पहले क्या सीम लगी? अरे बेडशीट का टाका लाऊं। ये जाडो आ गयो, ये हल्की सी बेडशीट सै, इन दोयां में जोड़ दूंगी, ताकि अभी बिछावै ना जी न्यू तिसली जांदी। अच्छा, ये दो बेडशीट सै, उनने एक करेगी? एक जोड़ के और बिछा दूंगी। तो या पतली सी सै, न्यू रद्दी सी। तो माता जी ने बना ली है भाई चाय, चाय नाश्ता होने लग रहे हैं। और कई देर बाद में चाय बनी है आज तो, यूं मान लो 9:30 हो गया। हाँ? 9:30। यो मुक्को ना छोड़े। कौन सा मुक्को? यो गड्डी काढे और तू गेल, यो गड्डी काढे और तू गेल। सीख के आ गई तू गाड़ी? हैं? मन्नै तो टेम कोनी, एक बार पहले तू सीख ले, फिर तू सिखाइए मन्नै, यो कोनी, सही छोरो कोनी यो। तो दोस्तों, ये गाड़ी सीख के आऊँगा भाई, घणा दिन हो गया, ये तो सीखदे आने, लगभग आ गई है, थोड़ी सी रही है, वा भी आ जाएगी। चल, चला। तो को देर बैठांगा आड़े भाई भट्ठे पे, ठीक है। तो ठेकेदार धोरै किमे बिजनेस की बात करनी है। ठेकेदार तो भाई की किस्मत इसी है, ठेकेदार को मुंह कोनी दिखे, कालो होता है। तो भाई कई देर होगी मन्नै गाड़ी चलांदे आने एकले ने, आज भी एकलो आ रहा हूँ मैं, और कैमरो आड़े सीट में अटका राख्यो हूँ मैं, देखां ध्यान कितनी देर अटक्यो रह गयो। बाकी काल भी एकलो ले आया था, यो कैमरो बीच में बंद हो गयो थो भाई, तीन चार गाम काट के आगे आया करूँ मैं। तो आज इब आड़े मेरो लास्ट स्टॉप है, इब आड़े ते मैं बैक ल्यूँ। रोड की एक खास बात है, आराम से सीख सकै आदमी। है कि मैं बीच बीच में कड़े कड़े आखड़ी आ जाए तो उन आखड़ियां ने बचाने के चक्कर में गेलां देख के भाई हाँ कोई कोनी आवे तो उन न्यू काटण में जो मजो आवे ना वो कहीं भी कोनी आवे। उन सीखण भी मिले है चीज भाई हाँ आखड़ी तो बचा ली, आखड़ी की जगह मैं न्यू देख्या करूँ कोई साधन हो तो उनके ऊपर कटे। और जिस तरह भी यो मोड़ आ गयो आड़े खड़े हो तो आड़े थोड़ी ऐसे ले ली मैं। 60 की स्पीड ते ऊपर कोन जाऊँ भाई मैं। हाँ, कदे कदे पंजो दब जाए जी, गाना गुना चलता हो, ये गाना बंद कर रखे है मैं, ताकि कॉपीराइट इशू ना होवे। यो आड़े ठेको आ गयो रे, ठेका के धोरे भाई, कोई ना कोई पिए, रोड के सहारे पड़े हुए रहे। इब तो ये 10 रुपया का कोनी, और जण का लाग गई ना, गाड़ी ऊपर चढ़ गई, तो ये 10 लाख का बन जाएगा। 80 तो ऊपर पूगदे एक टीन इसी की आवाज आओगी, वा बता दिया भाई, हाँ तो 80 तो ऊपर पूग गयो है, 90 के आसपास पूग गयो है, तो ज़्यादा जोश में ना आवे, थोड़ा सा ठंडो हो जाए, तो आप आस्ते ले लिया, क्योंकि यो रोड खाली पड़े भाई, यो जो रोड रह गयो, यो अपने गांव ते लेके और दूसरे गांव ते बीच को है, यो जम्मा खाली रहे है, अब कोई एक्टिविटी कोनी रहे। तो ऐ करके मैं थोड़ा सा भजा के देख लूँ, वहाँ 80 के आसपास भी स्पीड में थोड़ा भजा के देखना चाहिए। ये भी इतनो खाली रोड पड़ी हुई, इतनो चौड़ो रोड है, तो कोई दिक्कत वाली बात कोनी। हाँ, आगे तो मन्ने चोखी दूर तो न्यू दिख जाओ ना, कोई साधन ना है, 50 पर लूँ मैं। तो दोस्तों, गाड़ी तो ली है मैं सीख ही, मैं भट्ठे पे आ गया हूँ। ये आड़े बैठे हैं गेला और आड़े फुहारा ते पानी लागण लाग रह्यो है। चलो तमने एक बार दिखा ल्याऊँ। वैसे तो थारा देखेड़ो होगो, पण मेरो फर्ज है हर एक छोटी छोटी चीज़ नोट करके थारे ताईं पहुँचानी, क्योंकि ये क्या है कि बारिश होई कोनी और सिरसम बीजण को टेम आ रह्यो है, तो क्यूकर न क्यूकर तो जमींदार आदमी आपको जुगाड़ करेगो। कुआं में पानी लगा लगा के सिरसम बीजे हैं भाई, नहर में पानी आ जाए वो मिक्स कर दे हैं, क्योंकि कुआं पानी थोड़ा थोड़ा खारो है भाई, तो नहर वाले पानी में मिक्स कर देना उन्हें, तो वो दिक्कत कोनी देवा ज़मीन में। तो आड़े नहर को पानी पूंचे कोनी, तो आड़े सिर्फ कुआ को पानी लागे है और फुहारा थ्रू लागे है, क्योंकि आड़े थोड़ी ज़मीन है ना, वा ऊपर नीचे है, सै तो ताली लेकिन ऊपर नीचे है। यो देखो तमी, यो फुहारा तो पानी लागण लाग रह्यो भाई। ये सारा जो बेहूंगा जो इन रोड ते ये पाइपलाइन बिछा रखी है। जूम करके दिखा दूंगा मैं तुमको। सारा भीजे भाई। अर ये पाइपलाइन है भाई, वा री उड़े दिखण लाग रही, उड़े है पाइपलाइन, उड़े तै पाणी लिकड़न लाग रही है। अर यो है भाई माटी को पहाड़ है, एक ऊपर चढ़ के देखांगे आपणा न्यू भट्ठो किसोक लागेगो। चलो चढ़ के देखां, ट्राई तो करो। कड़े कै चढ़ां समझ में कोनी आण लाग रही। तिसलन को भय है भाई एक में। ओ। ओ भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, थोड़ा और ऊपर चढ़ां आपां। इन्ने चले गए ने, तो डेढ़ तीस नीचे पड़ां, क्योंकि इन्ने तो माटी काट राखी है, आपां इन्ने जावां कोनी। अब बाकी देखो ना, ऊपर तै इसा लागण ला रहे हो कि यो मान लो ड्रोन तै फोटो खींचण ला रहे होंगे। यो भट्ठो भाई, ये गुवार भी कढ़वाए कोनी है, पड़े हुए हैं। बेरा ना भाई के जानवर बैठ होगा, मैं शायद कुत्ता कात्ता बैठ आऊँगा। ईंट बनाने खातर इकट्ठी कर राखी है, मतलब जमीन में तै ठा लिया, कहीं खेत में तै बेच सको नी माटी, जगह ऊंची नीची हो या फिर माटी काली माटी हो तो वे बेच दे हैं। तो वे भट्ठा आला ठा ले हो माटी ने और ऊं ते ईंट छाप्या करें। तो या माटी है ने, या सारी की सारी वाए माटी है, काली माटी है, तो ईंट थाप्या करें सारी की सारी। और ये देखो जिस तरह ईंट खराब हो गई थी, गल गई थी, तो वा उड़ै तै ठा के आड़ै ल्या के छोड़ दी ताकि ये दूसरे रिसाइकल में काम आ जाए। तो चलो जी, नीचे चलांगा, नीचे जावांगा। है तो रिस्क, आस्ते आस्ते जाणा पड़ेगो। जै पैर तिसल गयो ने तो समझ में कोनी आओगी कहानी। तो माता जी के करण लाग रही है? आज बनाऊँ हूँ चटनी। चटनी क्यां की बनाऊँ हूँ? आज बहुत सौदो गेरे से। आज तो भाई रोग ही काट दियो। रोग काट दियो। पहले तो रगड़ी हरी मिर्च चार पांच। अच्छा, ये हरी मिर्च। हाँ। मैं गेर लियो चार पांच पोथी लहसुन की। खूब नान्ही रगड़ की। फिर थोड़ो सो यो धनियो। आगा गो काट के और यो गेर लियो धो के। खूब कूट लियो। फिर थोड़ी सी गेर ली पालक। या डांखला सा काट के पत्ता पत्ता, फिर उनने खूब नान्ही कूट ली। फिर तीन चार बंदार लिया, ये देख टमाटर है। और फिर बंदार लिया हरिया प्याज, आपे तो गोंदली गए करा। इब इनने माड़ा माड़ा न्यू और कर दूंगी। और बाजरा की पाऊंगी भाई रोटी और दही, क्या कहना। लाल मिर्च और भी स्वाद लगा। लाल मिर्च लगा ज्यादा स्वाद। फिर तो यो फिर वो यो न्यू करियो के टेम थोड़ो थो और हरी मिर्च भी आंट कोनी हो। हरी मिर्च नाम तो लाल मिर्च ज्यादा स्वाद लगे, हरी मिर्च मुंह बालेगी। मुंह बालने वाली कोन करियो मैं इतनो। देखांगा दिखाण की गजब की लगेगी न्यू तो। आज न्यू करूंगी, गामड़े में धरूंगी थोड़ी सी लाल मिर्च। चलो, तो आज के बनेगो फिर? बाजरे की रोटी। How to make देसी पिज्जा। हाँ। अनाथ खुआ दियो मन्ने पिज्जो में, मेलो देसी तो खा लियो। हाँ, यो खा ले, ए पर कोई चीज कड़ा पड़ी तुम, हाँ। हाँ, देख लियो भाई। ये देख, शोरम देख कितनी बढ़िया है। धनिये की भी शोरम अलग है। खूब धनियो और पालक और सारी चीजें। एक भी चीज सेधन वाली कोनी। हैं। और तेरा पिज्जा मुंह में ना सेधन वाली चीज थी सारी की सारी। बस तो आप ही अपनो सब्र कर लिया भाई। लो भाई दोस्तों, आज तो मेरी माँ माहौल बना दियो पूरो खान पीन को। के करे तो माँ? यो तो बना दियो है रायतो। के के मिला दियो माँ में? मैं मिला दी पालक और धनियो मिक्सी में पीस के। हैं। कालियो नून, पालक, धनियो और जीरो। पालक, धनियो, जीरो। कालियो नून। कालियो नून। और मसालो ल्या के थोड़ा के भाई वो। सारो सौदो मिक्सी में पीस की और दही में मिला दियो और मैं फिर दही में एक्स्ट्रा ऐड कर दी बूंदी। और एम अपनी गोंदली, टमाटर, हरी मिर्च कूट के बना दी भाई। लहसुन, लहसुन गेर के। लहसुन, लहसुन गेर के। और आड़े ये बाजरे की रोटी भाई, ये फटाक दे मन्ने एक रोटी दे दे। एम करो भाई, न्यू दोस्तों खड्डला। How to make देसी पिज्जो। और न्यू घालो दोस्तों, एक ऊपर जम के घालो। घाले जाओ, घाले जाओ। How to make देसी पिज्जा बढ़िया तरिया। इसो पिज्जो ना तो तमने दुकान पे मिल्या कड़े, और मिलेगो तो 700-800 रुपया तो कम को मिले। ये थारी माया भी ना मिले कोनी। तार बुआ का पिज्जा। वे माँ भी तो कहीं की बहू होगी। हाँ? माँ भी तो कहीं की बहू होगी। वो बहू थी जी, उनने पिज्जा को दिया, बेटा ने खवाऊंगी पिज्जा। बस रहण दे, तू ही सही, सही माँ। सास भी कभी बहू थी माँ। ये पे मिर्च घाल दूं मैं। देसी मसाला है यो। देसी मसाला। ये शोरूम देख कितनी इंडिया। भर भर की। मैं ऊपर घाल दूंगे। हाँ, न्यू छिड़क दे ने, न्यू how to make देसी पिज्जा। जान के ना घाल दिए। ल्यो भाई, हाँ, न्यू। How to make देसी पिज्जो। अरे ने, अड़सिक एक्स्ट्रा और घाल लिया। सांग मचा देंगे आज तो। यही है ना, थोड़ा सा दही, क्योंकि यार, थोड़ा सा दही। न्यू हम रोटी खाणी है मन्ने, तेरे में कर दिए थाली में। थोड़ा सो दही, थोड़ा सो दही कर ला रे। सुना, दही तो मिलाए तो गजब लागे। अरे, तो दे रोटी गल जाए ते। ये ले। हाँ। यो हो गया भाई देसी, जम्मा देसी पिज्जो लियो। ये भी देख। ये तो खाओ ना, जब रोटी गल के एक नंबर की हो जाएगी। यार, प्रदीप ने दे दे, तू और बना ले पिज्जो। ये तू खा के बता, एक नंबर की ना लागण तो अपनी गारंटी हुई। अरे, ये देख तू, ये चखते हो काम में। सांग मचा दे भाई, बाजरे की रोटी सागे। भाई साहब, बोली कोन जा, इतना मजा आ गयो। इतना मजा आ गया, बोली कोन जा। वो थारा डोमिनोज पिज्जा फेल है भाई। तो भाई, या चीज़ है ना, घरां जरूर ट्राई करियो, हो सके तो। एक नंबर वो है, मजा आ गया खा के। बाजरे की रोटी, पालक को रायतो और साथ में कुंडी की मिर्च, खा के मजा ही आ गया। अरे बाबा, नींद बहुत बढ़िया। और टेम हो रह्यो 11 बज के 23 मिनट। इब्बे सोई काम कोन चाले, आधी घंटे थोड़ा सा काम करांगा, फिर एक नींद मारांगा मस्त सी। के के सामान बेच दियो? ये भैया। कबाड़ बेचे से भाई। सारो टूटो फूटो कबाड़ जो ड्रम में थो सारो के। यो कढ़ाई यो लियो है 650 रुपया को। 650 रुपया हो गयो? हाँ। तो बताइयो भाई, यो कै रुपया को कढ़ाई यो है? फिर बेरो पाटे भाई, मामी जो बचपन तै कबाड़ बेचण लाग रहे हैं, आदमी न्यू मन ठग गया है, क्यूकर है? अरे बेचारो गरीब से, वही बात है, अपन फेर न्यू कहेगा के गोबर का दाना तो अरे तो के गरीब से तो के जमीन नाम करवा दे, हाँ? गरीब कुण कोनी? कॉफ़ी बना ली है भाई, और कॉफ़ी बनाने में दिक्कत तो बहुत हुई, दिक्कत न्यू हुई, का छिक्के का नीचे नीचे धर राखे तो टोपियो, और वो छिक्के में तो बर्तन काढूं ने आवाज़ करे, मखा जाग ना आ जाए माँ ने, फिर भी जाग आ गई मेरी माँ ने, फिर उल्टी सो गई मेरी माँ, क्योंकि छिक्का नीचे नीचे को टोपियो धर, क्योंकि ऊपर घणा सारा बर्तन धर राखे था भाई, तो बिना आवाज़ करे वो तो लिकड़े कोनी, तो मैं फंस गयो और कोई इलाज कोन थो मेरे धोरे, तो ये कॉफ़ी पी लिया। 2:30 बज गया भाई मित्रों, और माँ ने देख के मन्ने भी भूख लाग गई, मैं भी किम फ्रूट चाट बना लियूं। चलो तो दोस्तों, इसी बात पे फ्रूट चाट खाते हैं, फिर पियेंगे चाय थोड़ी देर रुकने के बाद। हाँ, एक न चेप गई, ठीक करियो। यो है अपनो फ्रूट चाट तैयार। यहाँ पे छिड़का पा कालियो नून और न्यू न्यू करके हलाओ ऐसे, तो इसको इससे खाओ, वेरी टेस्टी। यो तो ले आयो भाई मोटरसाइकिल, और वो ही देख लो, गाड़ी काढण लाग रही है, एन गाड़ी सिखा के लियाओ। और भाई हम बाबू आए से बे खेत में था आपको ट्रैक्टर लेके, तो देख लियो ताले। तो ले भाई, आ गए हाँ घरा। मेरी माँ करण लागी थी तीन चार फोन कर दिया था, और ऊपर तक कर दियो छाती में खड्डो, ऊपर तक कर दी कहाँ से, जिते तो मैं ब्याह कोन कराऊँ। यो ही रोलो है। ब्याह कराए पाछे तो तन्ने बता देगी, है टेम ताई चले जाओ, क्योंकि पोल से। कौन बता देगी? दापली। दापली, मैं बता दूं, चाहे कोई भी टिंगरी हो, आप ने फालतू सुना कोन का। ब्याह कराना है, तारी हिसाब तक करा लियो, आप आवांगा और जावांगा, अपनो जी कराओ जी दे। ठीक है, फालतू की चटर पटर नहीं। तो फिर बाद में है ना, या वीडियो दिखा दूंगा मैं, बाद में मैंने बुलानो नहीं। यो न्यूज़ है, यो न्यूज़ है। हाँ। काल को मेरे टेंशन हो रही। हाँ। मनो जवाब तो दे पहेली को। के जवाब दूं? हाँ, काल जो एक पहेली मैं बताई थी भाई, ऐसी कौन सी चीज है जो वह इंसान दे सके जो अपन जाने हैं, तो पहेली को जवाब है भाई धोखा। धोखा वही इंसान दे सकता है। मेरे दिमाग में घूमण ला रही है ये चीज। हाँ, धोखा वही इंसान दे सकता है जो आपको जानता है, जो जानता नहीं है वो आपको धोखा कैसे देगा? भाई, थारा जवाब काफी हद तक ठीक था, जन का कमेंट आया है। आज का व्लॉग ने करां आड़े समाप्त। आज कोई पहली है के? आज कोई पहली कोन दोस्तों, आज थामी कंफ्यूजन ना हो, थामी आराम तै सोइयो। आज थारा कोई टेंशन कोन दिया मामी, ठीक है? तो मिलांगा एक और नए व्लॉग के साथ। इतना अपना और अपना परिवार को राखियो खूब सारो ध्यान। भाई, तीन चार आगा न्यू कमेंट आ रहा सै, बेटेम की नहावा, कदे 3 बजे, कदे 12 बजे। नौरता कोन करे करो के, सवेरे उठ के पूजा कोन करो के? भाई, नौरता भी कोन करे करूँ मैं बेटियो। अर कोई भाण के सोवे, अर पूजा तो मना, मैं बार बार बता रखी, म्हारे मंदिर कोनी। हाँ। कोन करे करां पूजा। देखो, भगवान में विश्वास राखां हां, पण अंधविश्वास कोन राखां मामी। तो अरे भाई, फिर वही बात। लगे जिदे नहा लूं, हाँ। पूजा कोन करे करां। गलत काम करां कोनी, गलत काम कर लिया म्हारा खुद सागे कर लिया, म्हारे दूसरे सागे हम गलत काम कोन करां, ना हम गलत कहीं सोच राखां। गलत काम को साथी खाती। खाती तेरे घरां लेगो। खाती है के गांव में? कोई हो सही। दुनिया में कोन के? ना, रोलो जाएगा ना चीजां। तो भाई, ये थी बात है, यो गेलड़ो के मैं नाम लेके वो थाने यो ऊपर टूं लगा दे वो यो। थाने सिर्फ खाती खाती सुनेगो। सबने भाई म्हारी तरफ ते राम राम। राम भाई।